अरे यार, मोर हाथ में तो कछु नहीं है, कछु रहना चाहिए। रुक, अंदर से निकाल लूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। भाई, का जबरदस्त एंट्री ले हे सर, दिल खुश हो गे। अच्छा। त तोला का लगथे साले, ये खानदानी स्टैंड है और ये मोर अम्मा के पेट में रहे रहूं ना, तब के सीखे रहूं एला। अरे अइसने मोर बाप भी करत रहा, एसे अच्छा तो मोर बाप करत रहा, और मोर महतारी तो इतना जबरदस्त करत रहा नहीं, जो एक बार ऐसे स्टैंड करत करत ओकर घोंघा टूट गइस। मोर बाप कहत रहा रे, हाँ, ठंड लगी, ठंड लगी, का कर जबरदस्ती भेज दे। हाँ यार, तोरे जैसे हालत मोरी भी है। रात के गर्लफ्रेंड से मिले गए रहों मैं, तो मोर गर्लफ्रेंड कहत रहा ज्यादा बस्साथस कह के, तब मैं भी आ रहों नहान। हाँ। आज के बाद ना ये पानी को देखने तक नहीं देखने तक नहीं है, सही कहत हस। दोबारा जिंदगी रही तो ना। जिंदगी रही, ढेर गर्लफ्रेंड मिल जाएंगे रे। हाँ, हाँ, ठीक है, दोबारा देखने से नहीं है। हाँ। ठंड लगे ना, आगे के घर के जमाना, जमाना मोला ठंड लगे ना। ना रे, तुमला इतना पर ठंडा लगथे। हाँ रे, तुम कैसे लगत है? साले, तुम इतनी बस ठंड में डराथे रे, जिंदगी में का करहू? बेकार है भैया, मैं तो टूट गया। लुगाई लड़का तो पाओ, पूछ नहीं सकत हूँ, मोला पता है। अभी से इतना तड़ुआए गए हैं तो लुगाई लड़का पैदा करत भर ले तो कैसे हो जाओ पता नहीं। तुम्हें ठंड नहीं लगे ना रे? मोला, मोर पूरे खानदान ला ठंड नहीं लगे करे। बेटा, हम लोहा के बने हन। देख, हम लड़का यान, ये ज्ञान आय, ये ज्ञान के बात आय, एला नहीं अपन दिमाग में ठूंस ले। अपन एक लड़का यान, अपन के शरीर इतना हॉट रहथे, इतना हॉट रहथे, लड़की बिल्कुल देखे तो जल जल मरथे। हाँ रे, जल जल मरथे, मोर ऊपर में मर जाथे, है ना? तो लड़का हमेशा हॉट रहना चाहिए, ऐसने तुम्हारे जैसे ऐसे कपकपात नहीं रहना चाहिए। अब देख मैं कैसे वहाँ पानी में नहा के आता हूँ। अच्छा। जरे तोर चाल में आगी तो लगे जाए, जा मार मोला ठंड लगे ना। आगे के घर के जमाना। अरे यार, वो सही तो नहीं कहत रहे। हे दाई हो। अरे दादा, सही तो कहत रहे। कैसे करके नहाहूँ? ऐसे तो पतले शरीर है, कैसे करबे? काम करथों। मैं नहीं नहाओं तो का होइस? ब्रांड तो है ना, मतलब एनकी भी रोस्टर पलटा दो। अब मैं नहाने नहाओं तो का होइस, एनकी भी रोस्टर तो नहा लेस, अब कपड़ा पहनाने के बस देरी हवे। साले ये ज्यादा होशियारी मारत है। ये को पानी में फेंकत है, चल, चल। हाँ रे, सही है। हाँ, चल, चल। हाँ। टूट गया मैं तो अब। साले, अगर मैं मर गया ना, तो मोर पूरा गर्लफ्रेंड विधवा हो जाही। और एक ठो गर्लफ्रेंड अगर विधवा होइन, तो बेटा घर में घुस के मारूं, पटक पटक के मारूं, तीनों ला एक साथ मारूं। तुम देखो जरा। अरे, जोकर निकल रहे हैं। आके देख रहे हैं। आज के बाद जिंदगी में पानी में नहीं नहाऊं। भले दारू से नहा लूं, लेकिन पानी से नहीं नहाऊं। ए, रुको, रुको। आज काही ना भाई। काहे रही, तोर बर्थडे हे आज। मोला तो नहीं लगे आज मोर बर्थडे हे। हमला तो लगथे यार, तोर बर्थडे हे आज। बेटा चिल्लाओ ना तो, बर्थडे मोरे, हल्ला गुल्ला हो ही नहीं रहे कुछ। चिल्लाओ। हाँ। बर्थडे! हाँ। भाई का बर्थडे! भाई का बर्थडे! मेरा भाई का बर्थडे! भाई का बर्थडे! भाई का बर्थडे! भाई का बर्थडे! बर्थडे! पार्टी वाले सुनो, मेरा भाई का birthday! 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 Happy birthday to you! नहीं, आज ही जिंदगी में नहीं, पहली बार एक दूसरे ला देखे हन। अबे साले, रोज ला तो देखथन रे, कछु बतावा अपन सुख दुख ला, ऐसे थोड़े ना होथे भाई। काहे न बताई रे दादी, तैं ना तोरे हाल चाल बता दुख सुख के। तोर कने के बाई कैसे हे, बताए तैं ना। हाँ, मोला तो पताच रहे रहा रे। एके अलावा तुम्हारे कहानी दूसरा कुछ ऑप्शन थोड़े न रहथे। बस जब देखो ने, जब गर्लफ्रेंड ला पूछो, कभी ये भी तो पूछ ले करो कि मम्मी पापा कैसे हवे तोर, भाई बहनी कैसे हवे तोर, कभी पूछे हा? कभी न पूछे, अरे सच में। हाँ रे, बता तोर मम्मी पापा कैसे हैं? मोर अम्मा पापा? हाँ। या होइस ना बात। अबे बा देखा। अरे आज बा टूरा के बर्थडे आय हवे, पता है? चला केक काटबो। चला। बर्थडे, मेरा भाई के बर्थडे। कोई भाई के होता है रे, केक खा ले मिली रे, भाई के बर्थडे है रे, आज भाई के रे। आवा रे दाऊ, आवा रे, केक खाए ला मिली रे, भाई के बर्थडे, भाई के बर्थडे। हैप्पी बर्थडे, भाई के बर्थडे, बर्थडे। बेटा, तोर वजह से आज मोला केक खाए ला मिली। तोला भगवान हमेशा ने दुखी राखे रे। भाई, मोर नजर तोला लग जाए। चल, तोर बर्थडे के केक काटबो रे तोर, चल, हम मनाबो बर्थडे, भाई के बर्थडे। भाई के बर्थडे। नाचो रे, नहीं, नहीं, नाचो रे, नाचो रे। नाचो। भाई का बर्थडे। Birthday, birthday. Cake काटे के टाइम हो रही है इसे यार, केक काट लेथन, बाद में नाचबो, है ना? हाँ, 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 चल, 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 चल। ले केक काट बड्डो। वन, टू, थ्री। अबे साले, बर्थडे के केक ला काहे छुड़ाए रहस? अरे यार, दो चार दिन से भूखे हों, खान तो दे यार केक, भूख लगे हे जम से। तो बर्थडे तो ओके हे ना? तो भूख तो मोही लगे हे ना। हमला भी तो लगिस हे ना। ये वाले कैंसिल करथन, एक काम कर, काट केक। हाँ, रुक हे। काट, काट, आराम से काट, प्यार से काट। ए, birthday! Happy birthday to you, dear Raj. Happy birthday, birthday, birthday. बस हो गए रे, उत्ते लगा रे, अब खाए के काम देही रे। हव, सही है, कहला कि पैसा क्या है ना यार, आथे, अकेला अकारथ नहीं होना चाहिए। भाई, बर्थडे मोरे, मोहो तो खान दे। नहीं, मिल के खाबो, सब मिल के खाबे, मिल के खाबे। चल, चल। आया, सही बात नहीं है। चले यार, अब बर्थडे खत्म हो गए। और दाऊ, तोला मैं 1000 साल जिए के ना वरदान दे रहा हूँ, ठीक है? तब फिकर बिल्कुल मत कर। चला भग गया। चली भागी अब। अबे केक तो खा लाए हो, नाचे कोई नहीं हो, नाच तो लो। हाँ। नाच नहीं दिया। हाँ। चल। कैमरामैन गाना लगा दो। ले, वन, टू, थ्री, फोर। है, चूल्हा कहाँ घुसड़े रही है, खाना वाना भी नहीं बना दे। अरे अम्मा, का है ना, मैं मर जाऊं लेकिन आगी की तीर से बाहर नहीं जाऊं, कुछ भी हो जाए। जब भगवा लगे तो मैं खाना पीना तो सब चीज बनाए दूं। सब्जी ला कोड़, सब्जी ला कोड़ दे, तू फिकर मत कर। अरे तहीं बना खाना वाना, मैं भग जाहूं ऐसे। मैं बना लूं दादा, लेकिन चूल्हा की तीर से बाहर नहीं जाऊं। हेलो। हाँ। हाँ बूबू। कैसे, काहन करथस? कछु नहीं यार, खाना बनात रहा हूँ। मोर घर के आदमी मोहिच ला खाना बनवाथे, चूल्हा तीर बैठार दइन हे। इतना हैंडसम लड़का ला, इतना कठोर लड़का ला ते चूल्हा कहाँ बैठार दइन हे, गरम हो गया हूँ बुरी तरीका से। कैसे आज कॉल लगा रहा है, बताए दार। अच्छा सुन ना यार, मोला तोर से मिलने है, मिले ला आ जाना प्लीज। यार देख यार, मैं बतात हूँ कि अपन न बाहर नहीं मिल सकन ना, थोड़ी समझने की कोशिश कर। रात के मौसम चल रही है ऐसे और ठंड भी तो बहुत ज्यादा है, और वैसे भी यार ते पतले आदमी है। नहीं यार, नहीं नहीं, मैं पतले हूँ, हाँ मैं पतले हूँ, तै मोटी हस लगे त, है ना? तो तै मोटी आदमी है सर, अगर ठंड में अगर ठंडा जाबे त, मतलब सॉरी, एक बार और रुकबे ना, बता तोला मैं, हाँ फिर से। अगर देख तै मोटी आदमी हस, मैं पतले आदमी हूँ, अगर ठंड में निकलबे तो वैसे तै ठंडा जाबे तो तोला दिखइया कोई नहीं रही ना। और वैसे मैं नहीं चाहूँ कि तैने मोटी से पतली हो जास कह के। और मैं तो अब तोला तो पता ही है स्टील बॉडी, और स्टील बॉडी ला कभी ठंड लगे न करे। तो बाबू यार आज भर नहीं मिलता नहीं यार, फिर अभी गर्मी आवन दे ना तो फिर इकट्ठे मिलबो। मोला तो पता ही रहा है कि तै मोर से प्यार नहीं करस, इसके मारे तो मिलन नहीं आस। थोड़ी ना होथे यार बाबू, मैं तोर से सच्चा प्यार करथों यार, तेने से तो मिले ला नहीं आओ, नहीं मिले ला आ जातो ना। आओ तै, मैं कछु नहीं जानो, जल्दी आओ। हाव रे, आथों, फिकर मत कर, आहूँ, रख फोन अब, वही 12 बजे ना? हाँ, हाँ, ठीक है, 12 बजे। मान लेना रानी मोर कहना मान, मया होगे। हेलो, हेलो, हाँ बूबू, आए गए? रुक, मैं भी निकलता हूँ, रुकबे ना। हाँ। एक काम करता हूँ, घर के जितना भी कथरी गुदरी चिरा पटा कपड़ा है, सब ला ओढ़ के चले जाता हूँ। बस हो गया एक बार। अच्छा। चादर, चादर रखना होगा। जय बजरंग। हाँ, अब ठीक है। डीजे हिमांशु। आज तो मैं मर गया भैया। इतनी ठंड, इतना अपन कपड़ा नीचे होने के बाद भी। फोन ला बंद करके रख लूँ, लेकिन नहीं जाऊँ मैं। फोन मा रानी करहूँ वीडियो कॉल। झूलथे पानी। बेकार है भैया, मैं तो टूट गया। हाँ, इस टाइम तो आए तू रान की। नोहे ना, ठीक है, त मैं इकट्ठे रात के आहूँ। ए, ये तोर मजाक ले तय बंद कर। कैसे मोर चैनल ला बंद करवाए का तू ले हस का? अरे पगली, ये 43,000 सब्सक्राइबर है मोर कहाँ, है ना, तो हुन मजाक करके मिलिन मोला। देख, मोर अम्मा पापा मोर 9 महीना से वेट करिन, तब जाके तय आही मोर वेट कर रही है। रात के मिले ला बुलाए रहों, काला नहीं आए रहस? कैसे करके आतों यार? रात के ने हमार घर के भैंसी ला दोहत रहों, ओके वजह से दोहत दोहत ने मोला आधी रात हो गया, तेन के वजह से नहीं आ पाए रहों। और वैसे ठंड भी तो बहुत ज्यादा है, अगर ठंड में निकलतों, इतना पतले दुबले इंसान, अगर हितेच कने अगर बर्फ जैसे सुक्खा होके चुप्पे रहतों तो तै इतना बड़ा बॉयफ्रेंड कहाँ पाते? इसके वजह से नहीं आ रहा हूँ बाबू। अच्छा। स्टेटस का देखथस पगली? अगर हिम्मत है ना तो मोर दिल में उतर के देख ना। सही में उतर जाओं का? हाँ, उतर जा ना। गुस्सा तो नहीं होबे का? अरे पगली, आज तक ने मोला कोई आए के मार भी दई ने, तो मैं गुस्सा कभी न करे आऊँ। लगे नहीं तो हमला प्यार कर लेथों। गुस्सा के तो सवाल ही पैदा न लेवे। अगर तोर में हिम्मत है तो दिल में उतर के देख। अच्छा। मैं नहीं राखों गौकी, दूसर लाहूं डौकी, जांगर वाले, जांगर वाले राम, करही बूता काम मोरे अंगना माया। अरे, तोला दिल में उतरे ला कह रहा हूँ, दिल में चघे ला नहीं कह रहा हूँ। असना में तो तै मोर कोई दिन जान ले लेबे। मोर अम्मा पापा मोर कस भेजे रही भाई। वैसे जो बताते ने, दिल में उतरे ला कही रहस ता। उतर गए, है ने? मोला झोल डारे वो, जबर मया वाली अस लपेट डारे वो। मैं कोई ला मुंह दिखान के लायक नहीं बचे रे, जादू का मंत्र मार के तोरी बांध डारिस वो मोला, एको घड़ी। काय नहीं हो गए दाऊ, कान करो था? हेते कने कहाँ से आथा रे? हम वहाँ हुआ के रहन मछली पकड़े ला। अबे, हेते कने तो एक ठो झोड़ी भी नहीं है, एक ठो नदिया भी नहीं है। साले जंगल में कौन मछली पकड़थे रे? हम पकड़थन, तोला काय नहीं होथे? कछु नहीं हो रे। एक काम करथन, तू मछली पकड़ के आएगा, हम भी मछली पकड़े ला जाथन ना। आओ। जाओ यह साइड तुम। चल भाई। हाँ, पकड़ के आओ ना। हाँ।